मगधी बेला के दर्शक सबके हम अतुल आदित्य नमस्कार और प्रणाम करहिले और आशा करहिले कि अपने सब स्वस्थ और सुरक्षित होथिन। सरकार जे है एक सुप्रीम कोर्ट में हल्फनामा दायर करके है, जेकरा में कहल जा रहे है कि कोरोना से मरे वाला के जे 4 लाख मुआवजा देवल जा रहे है, उ मुआवजा देवे में हम असमर्थ हली। सरकार ई कहला चाह रहे है कि हम ई पैसा जे है कोरोना से मरे वाला लोग सबके न देवे, साफ साफ। और उ सुप्रीम कोर्ट से एकरा खातिर आदेश भी खोज रहे कि एकरा में हमरा ओकरा आदेश मिल जाए ताकि कि हम सुप्रीम कोर्ट के ऊपर डाल के बच जाइए। सरकार के कहना है कि ई कोई आपदा न है, कहल जा है मृत्यु में, जैसे भूकंप हो गए, बाढ़ हो गए, तो इस तरह के आपदा कहल जाए, लेकिन कोरोना कोई आपदा न है सरकार के हिसाब से। कारण कि देख अपने सब जाना हथिन, जैसन कि अपने सबके जानकारी है कि पूरे दुनिया में एक महामारी के रूप में घोषित हो चुकले है। वर्ल्ड ऑर्गेनाइजेशन उ भी एकरा जे है महामारी घोषित कैले है, लेकिन भारत सरकार के अनुसार ई जे है आपदा न है। आपदा केकरा कह है? जे अचानक कोई घटना घट जाए जेकरा में बहुत सारा लोग मर जाए। तो की कोरोना सोच समझ के अइले हल, आराम से अइले हल, ई आपदा न है? ई भी एक आपदा है, लेकिन सरकार एकरा आपदा न माना। एकरा में देखलथिन है कि बहुत सा पूरे परिवार के परिवार खत्म हो गए, ओकरा में मात्र एगो छोटा सा बच्चा बच गए है। अगर सरकार कुछ भी न करे तो सब बच्चा के की हालत होती। कोई कोई परिवार में ऐसा होले कि कमाए वाला ही सदस्य खत्म हो गए, अब घर में महिला बचल है, बच्चा बचल है, तो ओकरा एक छोटा मोटा आर्थिक मदद भी देवेला सरकार तैयार न है। तो जो रुपया चंदा के रूप में सरकार के कोरोना के नाम पर अइले हल पिछला साल और इस साल भी मिलले है, तो सारा रुपया के सरकार आपदा प्रबंधन में डाल लेलकै, काहे कि जो प्रधानमंत्री केयर फंड में अइले हल, और उ पैसा के अब सरकार जे कर रहे है कि पैसा हम आपदा के लिए रख ले हले, जेकरा में से हम कोई के न देवे। तो जैसन कि अपने सब समझ सकथिन कि ई पैसा जे है कोई आपदा उपदा के लिए ना है, ई सरकार अपन खर्च के ला रखेला चाह है। काहे कि अगला साल फिर चुनाव है 4-5 राज्य में, जहाँ पर ई रुपया के खर्च कर चुनाव जीते के कोशिश कल जेते। तो सरकार के जनता से कोई मतलब ना है, जनता के दुख दर्द से कोई मतलब ना है, ओकरा मतलब है खाली चुनाव से। तो जितना भी रुपया जे प्रधानमंत्री केयर फंड में अइले हल, ओकर कोई हिसाब किताब ना है। खर्च जे कितना होलै, कितना बचल है, एकर कोई हिसाब सरकार न दिल के है आ न देवेला चाहा है आ न देते। लेकिन फिर भी सोचथिन कि जे इतना बड़का आफत में लोग जेकर घर से कमाए वाला लोग गुजर गेलै, कि ओकरा 4-5 लाख रुपया मदद न कर सका है सरकार। दोसर देश के सरकार सब तो बहुत सकल गए, लेकिन यहाँ तो न पहले कल गेले है न बाद में करला तैयार है, और ऊपर से सरकार असमर्थता व्यक्त कर है कि हम तो कर ही न सकली। तो देखथिन कि आगे अब की कर है सरकार। अब तो सरकार के ऊपर ही निर्भर कर है कि लोग जीते कि मरते, गरीब गुरबा के की हाल होते। सरकार एक भी रुपया देवेला जब तैयार न है तो कैसे दिन दुनिया चलते जे देखते। अपने सब देख रहे थे मगधी बेला, मगधी बेला के सब्सक्राइब न कर लेथिन, सब्सक्राइब कर लेथिन आ लाइक सब आदमी करथिन, कमेंट भी करथिन, ताकि हमरा सूचना मिले, जानकारी मिले कि अपने लोग किस तरह से देखेला चाहथिन।